सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 122 बच्छर बाद देखल गेल पूर्ण चंद्रग्रहण। लोग चंद्रग्रहण के बाद नदी, तालाब, जलाशय में कैलन पवित्र स्नान। गया जी में पहुंचलन 1 लाख से ऊपरे पिंडदानी। आज गया के प्रेत शिला में पिंडदानी करतन पिंडदान। उपराष्ट्रपति चुनाव लेल राधाकृष्णन और सुदर्शन रेड्डी के बीच होए सीधा मुकाबला। बिहार के महिला सभे के रोजगार लेल 10,000 रुपया जे देल गेल, ओकरा ला 20 दिन के समय रखल गेल है। आज से 243 विधानसभा के सहायक निर्वाची पदाधिकारी सभे के प्रशिक्षण शुरू कर देवल गेल। बिहार के नेता विपक्ष तेजस्वी यादव कहलन कि चुनाव आयोग जिंदा के मार देलक त मरल के जिंदा कर देलक। भाकपा के राज्य सम्मेलन आज से पटना में शुरू। विश्व मगही परिषद, नई दिल्ली मगही चौपाल के 356वां अंक के तहत राष्ट्र निर्माण में शिक्षक के योगदान पर कैल विचार गोष्ठी। बिहार में अक्टूबर से हो सका है नदी में बालू के उत्खनन। पंजाब में बाढ़ से स्थिति बदतर। जमुई के काली पहाड़ी गांव में घर के छत गिरे से भाई बहन के मौत हो गेल, तब नानी और माय हो गलन घायल। जापान के प्रधानमंत्री इशिबा पद छोड़ेले हथ तैयार। वो एक बच्छर भी प्रधानमंत्री पद पर न रहलन। पिछलका 5 साल से जापान में इहे हो रहा है, कोई प्रधानमंत्री अपन पद पर टिक न रहलन है। ब्रिटेन में संसद भवन के बाहर 400 से बेसी प्रदर्शनकारी कैलन प्रदर्शन। रूस यूक्रेन के 800 ड्रोन के बनौलक है निशाना। कैमरा युक्त चश्मा से महाबोधि मंदिर में फोटोग्राफी करी एगो युवक के पुलिस कैला गिरफ्तार। गया जी पुलिस लाइन में तैनात दरोगा से साइबर ठग ठगलन 3.14 लाख रुपया। तो के भी सावधान रहे के है जरूरत। टीचर वेलफेयर ट्रस्ट, गया जी महावीर इंटर कॉलेज में शिक्षक सभा के कैलक सम्मानित, जेकर अध्यक्षता गोपाल प्रसाद यादव कैलन। सीता कुंड में खुलल मानपुर के बनल कपड़ा के दुकान। आओ, अब कुछ खेल के समाचार। पुरुष हॉकी एशिया कप में भारत दक्षिण कोरिया के 4-1 से हरा के फाइनल मुकाबला जीत लेला। ये चौथा मौका है जब भारत एशिया कप जीतल है। उन्हें मलेशिया, चीन के हरा के जीतल कांस्य पदक। यूएस ओपन के खिताब महिला के सवालों का लगातार ये दूसरा बेर जीत लेलन। लाहौर में 3 बच्छर बाद पाकिस्तान और दक्षिण अफ्रीका के बीच हो सका है टेस्ट मैच। चल चलिए, एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।